एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हसपुरा। परपरात बाटे हो कैसन डलल सखी रंगवा कनिया टोली रंग देले चोली ठीक नहीं कइले सखिया ठीक नहीं कइले सखिया कनिया टोली रंग देले चोली ठीक नहीं कइले सखी मन खिसियात बाटे हो छन छनात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे होए सखी होली है परपरात बाटे हो होली है परपरात बाटे हो सिंह जी पसवान धके मिस देले गाल रे आजादो जी के लइका कहत कंच बिया माल रे कंच बिया माल रे सिंह जी पसवान धके मिस देले गाल रे आजादो जी के लइका कहत कंच बिया माल रे कैनी गम्हारी आँख देले मारी बढ़ल परेशानी सखी कुछ न बुझात बाटे हो आजीवा घबरात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो ये सखी होली है परपरात बाटे हो होली है परपरात बाटे हो अमित बिहारी बारी बाटे उमिरिया आ रवि रंजन पिंटू हरक रंग देले ढोढ़िया रंग देले ढोढ़िया अमित बिहारी बारी बाटे उमिरिया शिव दयाल रवि रंजन रंग देले ढोढ़िया निपुण लाल बुरा हाल कई दिहले लग दी गारी सखी उधा धात बाटे हो नहल जात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो कनिया टोली रंग देले चोली ठीक नहीं कइले सखी मन खिसियात बाटे हो छन छनात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो कैसन डलल सब भीतरी रंगवा परपरात बाटे हो एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हसपुरा।